हम पूनम कर्ण अपन मिथिला अपन मैथिली में सबके प्रणाम करै छी। आइ हम एकटा बेटी पसाहनि के गीत लऽ कऽ उपस्थित भेल छी। नीक लागत तऽ लाइक करब, चैनल के सब्सक्राइब करब। सुंदर सिया जी के होइ छनि पसाहनि, देखी देखी नैना जुड़ाउ हे। सुंदर सिया जी के होइ छनि पसाहनि, देखी देखी नैना जुड़ाउ हे। किनका के हाथ में तेल नारायण, किनका के हाथ कसार हे। किनका के हाथ में तेल नारायण, किनका के हाथ कसार हे। किनका के हाथ में सब रंग पटिया के ये उगार थुआंग हे। किनका के हाथ में सब रंग पटिया के ये उगार थुआंग हे। सुंदर सिया जी के होइ छनि पसाहनि, देखी देखी नैना जुड़ाउ हे। सुंदर सिया जी के होइ छनि पसाहनि, देखी देखी नैना जुड़ाउ हे। अम्मा के हाथ में तेल नारायण, चाची के हाथ कसार हे। अम्मा के हाथ में तेल नारायण, चाची के हाथ कसार हे। पीसी के हाथ में सब रंग पटिया, बहिन उगार थुआंग हे। पीसी के हाथ में सब रंग पटिया, दीदी उगार थुआंग हे। सुंदर सिया जी के होइ छनि पसाहनि, देखी देखी नैना जुड़ाउ हे। सुंदर सिया जी के होइ छनि पसाहनि, देखी देखी नैना जुड़ाउ हे।